हाय, देख, इस उम्र में नणद काती क्या अच्छी लागूं? सीधा कोथली होते बे भाज भाज के पा उठे। हैं? आए कौन उम्र मेरी? साबत उम्र तो मन्ने उड़े कमाया। अर इब छोरी का आगे पड़ूं। आए बहुत भुंडी बनी मेरी ते गेल्या। आए छोरे ने किमे भी ना सोची है, 9 महीने पेट में राख्या। कितने दुखा ते पाल्या। बेबे, बहू ने न्यू धक्के मारे, न्यू धक्के मारे, पर छोरे ने दया कोन्या आई। न्यू खड़्या खड़्या देखे गया। ए मेरी छाती पाट आई। बहू तो न्यू थी बेबे, अपनी कोन्या थी, पर वो तो मेरा जाम्या ओड़ था, उसने भी कुछ ना कही। अर मैं न्यू कहूँ, ए बहू तो बहू, पोता भी जड़ मा आ जा, न्यू काली बरू आ जा पोते। आए मेरी बेल चाल पड़ी, पर मैं न्यू कहूँ पोते ते भी इसा सिखा रख्या, न्यू कहा, दादी दूर हो ले, तेरे में तो बास आवे सै, तू अच्छी कोन्या लागती। आए के ये दिन देखने थे। ए बेबे, बहुत भुंडी बनी मेरी ते गेल्या। अर के कहूँ जाके ने, अक मैं न्यू आगी। बेबे, कोन्या, या इसी लाल चुंदड़ी आली आई, मेरा तो कति बसे पानी उड़े। पर के करूं, जाना तो पड़ेगा। और मैं तो न्यू भी नहीं बता के आई, अक मैं जाऊं कड़े सूं। छोरे ने न्यू नहीं बूझी, अक माँ तू चाली कड़े है। ये उनके लेखे चाहे कुएं में पड़ूं, चाहे झेरे में पड़ूं, कोई ठेका नहीं। ए भगवान, इसी औलाद को तेरा औलाद राख देना, ये बढ़िया। पर बेबे, बेऔलादा न्यू कहा करे, अब पीढ़ी ते पीढ़ी तो चालनी चाहिए, पर मन्ने नहीं बेरा था, मेरा इसा जाम लिकड़ेगा। ए बेबे, क्यूकर जा? पर किते कुआ जेठ देखूं, तो वो भी छोरे का बट्टा लागेगा। न्यू कहेंगे, साबत उम्र तक कमाई, और इब किस कारण या मरी? बेबे, बट्टा भी ना लागण द्यूं। दुख पड़ी में अपने काम आया करे। अपनी नणद ने जाके सारी बताऊंगी, मन्ने छाती का ला लेगी। ऐसा छोरा किसे का नहीं हो। ए बेबे, गर्मी में सड़ गई। और बिजली आले 12 बजे बिना बिजली नहीं दे। और देख, भीतर पड़्या सराणे सी सतरी बाल लग गई। ये मेरी तो भाभी आ गई। ननद राम राम। राम राम, राम राम। और ठीक सो ना? हाँ, मैं तो ठीक सूं, तू भी ठीक सै ना? मैं तो बहुत खुश हुई, न्यू चाणचक क्यूकर दर्शन दिए। बस। तन्ने देख के बहुत ठीक है। ना आगी। और ठीक सै ना? हाँ, ठीक, बस बैठ जा। ला, पानी पात ल्याऊं सूं। गर्मी इतनी सै, दुखी होगी अब तो ताण में। ना, बस के दुखी होऊं थी। राम राम ननदोइया। राम राम। ठीक सै? तू क्यूकर दुखी हो रही है? ना, दुखी ना हो रही, बस मखा ल्या मिल के आऊं। बैठ जा। अच्छा। हाँ। वो बता देती मन्ने, मैं आ जाता। ना, के बताना था, बस आ गई। के मेरा के गाड़ी जोड़े थी। कुछ काम आई हो के? ना, कुछ ना, बस मैं मिलण फेटण आ गई। बाल बच्चे ठीक सेवा पकाए सै? आ, न्यू सै के दलबीर, जमाना कौन सा सै, ठीक सै, बाजरी सै। अच्छा। इस ते के बताऊं मैं, ये तो ननदोइया हो गया। ले भाभी। दे दे। ले, पी लो, आप पी लो। ना, पियो, पियो। तू सफर चाल का आई सै। बैठोगे के? ना। जाओ हो। बैठ जा तू। बतला ले तू। और भाभी? ठीक। बाल तो ठीक सै? ठीक सै ननद, अपनी बता दे। अरे बरे, मैं तो ठीक सूं। तेरा ननदोइया जमा खुश रखे है। चलो जे। सूट ले रही है, डटेगी। हाँ, ये ताड़े डटड़ा सै सुदेश, के पूछेगी बस मेरी ते। हैं, न्यू क्यूकर करे सै तू भाभी? ए बावली, न्यू ना करे, न्यू ना करे। जे मेरा कालजा पाट जाएगा। तन्ने तो कदे किसे की आत्मा में दुख आई। धी बेटी इतनी खुश करके खंदाई सै। मैं तन्ने कहूँ सूं भाभी, तेरे जिसी तो माँ भी ना होती। मेरा आगे किमे नहीं आई ननद, तेरे भतीजे ने काढ दी मैं तो बहू ने भी। हैं? न्यू धक्के मारे मेरे एक जाड़े ते, चाल जा कित्ते मर कित्ते डूब। भतीजा भी ना बोल्या? न्यू खड़्या खड़्या देखे गया, उसने न्यू भी नहीं कही, तू मेरी माँ ने के कह रही है? आई, चाले पाड़ दिए रे उन्ने तो। बता सुदेश, के मैं न्यूए कमाई थी, के न्यूए पाला था? तन्ने न्यू बेरा कितने दुखां तै पाला था, पर मन्ने न्यू नहीं बेरा था कि ये भी दिन आवेंगे मेरे में। इसा तो ना होना चाहिए था मेरा भतीजा। अरे इतने बढ़िया संस्कार दे रखे तन्ने, अर तन्ने सबके साथ इतना बढ़िया व्यवहार करया, मेरी माँ की इतनी संभाल करी, हमने न्यू स्त्री ढाला आई गई की कोई कमी नहीं छोड़ती। अरे उसने कुछ नहीं सोची छोरे ने। कुछ आगे नहीं आया, वो तो इतना बढ़िया था, इतना उसका बन्नो ना आई। वा बन्नो आए पाछे तो बस उसके रंग में रंग गया। जिकर वा कह दे न्यूए ठीक, बेरा ना के आंधा हो रहा से। कोई बात ना, कोई बात ना भाभी, शांति कर, शांति कर। आजकल है ना, यो ट्रेंड चल रहा से, पहले तो माँ बाप तै कुणबे तै पाड़े हैं और फिर उसने इसी तिसी करें उसकी, ठीक है, उसकी जब आँख खुलेंगी भाभी, जब वा उसके आगे सही रूप आओगा ना, उसकी जब आँख, ना, ना, चिंता मत करे। पोते ने भी धोरे नहीं आण देती, न्यू कहेगी, इसका के बेरा के बीमारी से, या तो थूके से, या तो खांसे। मैं न्यू कहूँ न्यू बैठी बैठी सुलगे जा मेरा। भाभी, न्यू ना कर, आँख्यां मत खोवे। एक बात बता, तू आंधी होगी तो कौन आंगली पकड़ेगा? अर देख, तू ठीक ठाक है, चलते का नाम गाड़ी है, मैं भी छाती कै ला लूंगी। अरे तू अपनी स्त्री ढाला हांडे फिरे है, दो काम करके सुथरा दिन बिता लेगी। अर जब तू आंधी होगी ना भाभी, कोई राह नहीं। अरे इस उम्र में चिंता करी अर आंधी हुई। एक बात जी में आया था किते डूब जा, मर जा, फिर मका यो भी बट्टा लागेगा। मका ले सुदेश धोरे चालूं और के करूं? भाभी बहुत बढ़िया करया, बेरा के है, फिर तेरे में कमी बताऊं, कुछ उसमें कमी थी। ये बहू आगी, बहू ने थ्यागी, बहू ने कमी पकड़ ली, बहू तो आँख मिलाण की कोन्या, जा तो वा मर गई। ठीक, तेरे में कमी लिकड़े भाभी, जब मर जा तो ठीक करया तू मेरे धोरे आगी, और कती सिर माथे पे, वा ए बात से, मेरे तो तू बड्डी से भाभी, बैठी ने पूजूंगी कती। तन्ने मेरी इतनी इज्जत राख रखी है। मेरी माँ भी कम दिया करती, तू मन्ने इतना दिया करती, जो मैं कहती मुंह मां तै काढती, वो ही तू मेरा आज करे। मन्ने बड़ी शर्म आई है ना, तो तू देख ले, सीधे कोथले ल्यांती, न्यू कती लद्दी आया करती, आज मैं खाली एक जम्फर ल्याई सूं। भाभी, टेंशन ना ले, उनका भी बखत आओगा। न्यू कह तू ठीक से, अने बसा लियो, मैं जितना मेरे पे बस्या, जितना जो कुछ होया वो थारा सहारा लाया है। अर इब अपना तू राम का नाम ले और टाइम पास कर भाभी, जो तू मुंह मां तै काढेगी वो एक की जगह दो दूंगी। ना ननद, मेरा तो कहा करे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। म्हारा तू कुछ नहीं लेवेगी, अपने कर्म का खाएगी। ना ननद, मेरा तो जम्फर ल्याण ने भी जी नहीं करया, कुर्ता भी। न्यू सोची फेर मका सुदेश के मेरे कड़े आवेंगे। सही कहा भाभी। चलो, एक यो ले आई और भाभी मैं और सिमा दूंगी। चिंता मत कर। और बिना मेरे भतीजे के आए बिना तन्ने जाण नहीं दूं। छुट्टी का काम करूंगी बस, मन्ने इज्जत तो बोल पड़ी है ननद, बस इज्जत। बावली ना करो वे, तू बावली ना होवे। ननद, भाभी, तू अपनी ननद की सोच ले। एक बात बता तू, मैं तेरे में कमी काढ दे तो तू रोवे, क्यों रोवे तू? रोया अर मुखड़ा धोया, दुखड़ा की न खोया, बावली। बुढ़ापे में मेरे कड़े आडवे खड़ेंगे, मेरा हाय, तू अपनी ननद धोरे आ रही है, गैर जगह ना रही, बावली। अरे समझेगा वो छोरा, तावला ही समझेगा भाभी, मन्ने यकीन है। ये छोरे ने भी निरे गमले से बना के तो धर दिए, पानी कदे नहीं गेरता। के करी से तू? पानी गेरूं सूं इनमें, सूख गए कती। फिर रेखा जानती कोन्या के? हैं? रेखा। तन्ने के एतराज हो गया रेखा का? बात तो क्या नहीं करती। हाँ, या तो बात 4, 4:30 का टाइम हो रहा से, वो 4 आली थ्या जाएगी। 4 आली थ्या जाएगी, पर वा कोन्या जावे। बैठा बस में, के बात है? वा तो बालकां तै कहा सुनी कर कर, ओड़क तोड़क कर कै आ री से। हैं? बालकां के लकड़ हाँ। कै आ री से? चल बैठ के बताऊंगी, आ जा। चल। बताऊं? हाँ। तू ना जान की मत कहवे। काली मानेगी। क्या तक ठीक से। फिर न्यू कह दी, ओड़क तोड़क कर कै आ री है, वो डटेगी। न्यू को डटेगी? भाई, मैं छोड़ के आऊंगा, हमने रिश्तेदारी ना बिगाड़नी। बावला सै तू। क्यों बावला? मेरी माँ तै भी बत्ती है, अर जुकर या कहेगी ना न्यू मैं करूंगी। ठीक सै, एक बात बता, मेरे कदे माँ भी याद नहीं आण दी, जो मन्नै मुंह मां तै काढ़ा ना वो मेरा करया इसने। अरे काल म्हारे ऊपर बुराई आवेगी, अक के म्हारा घर बिगाड़ दिया इनने। मैं ना मानती इस बात नै बुराई भलाई तै। वो छोरा म्हारे तै बड्डा सै छोटा सै, वो हमनै बुराई देण आला हो गया। अरे हम ही नै न्यू कह द्यां ना, जुकर छोरा कहेगा न्यू चाले। मैं ना कहूँ। काल मान ले, काल तेरा छोरा है, तेरी गेल्या लड़ पड़े और तू चली जा घरां। तू तो बावली बात कर रहा सै। लोग बावली चोखा कर ले, जो तन्नै करना है। काल नै मेरे ऊपर आंगली नहीं टिक जानी चाहिए, बता दी है। तेरे ऊपर के टिकेगी, तू के जा कर रहा सै? दलबीर ने म्हारा घर बिगाड़ दिया। मैं बताऊं बात, असनाई दुख सुख में काम आया करै, इसे टाइम पर नहीं बेरा पाटै कुण अपना हो है। हाँ, ठीक सै, ठीक सै। चोखा रख ले। हाँ, कदे तू तो फिर करे, अगर जाकर ना कहवै न्यू अच्छी बात ना है। बावली ना हो वा। हमने के करना है, जब तोड़ रही है अपने काले बळद के तरियां कमा कै ना घर आड़े ताईं ल्या रही है वा। अपने आप सुलटेगी तू। हाँ, मैं अपने आप सुलटूंगी। अरे वा कोना जानती। ठीक सै। चा पानी बना दूं? ना। हाँ जी। चा पानी भी ना बनाता, यो तो किमे छोसे में बोल्या, कदे मेरी भाभी तै किमे कह ना दे, पर वाए बात सै, मैं घर में रहूंगी और मेरे तै दूर मेरी भाभी ना छोड़ दूं। आज आज का छो सै, फिर आप समझ जाएगा यो भी। आए बता, ये दिन भी देखणे बाकी थे के न्यू कमाई थी दिन रात टूटी काम में, हैं? भाभी। हाँ ननद। तू आड़े क्यों आण बैठी? उड़े बुलाऊं थी, आई नहीं कती। बस कोई ना। उड़े दलबीर था, शर्म सी आई, यो इतना क्यों गी टेक ल्याई तू? देख भाभी, का यो भर ल्याई, बता। वाए बात सै, मैं बात तो मोल ना ल्यांती, घर का होया सै। अरे न्यू ना शर्माया कर तेरे ननदोइया तै, तू तो बड्डी सै। सुन, वो तो ठीक सै, मैं कही कौन ना भाभी। ना, देख ननद, या बात नहीं मानूंगी, देख, घी मैं भी नहीं मानूंगी भाभी, देख। देख, ये होया करे सुख के चोचले। ईब तन्नै बेरा मेरा भीतरला भरया रह सै। देख, ठीक सै। एक बात तो खागी कमाओगी, और खा लेगी, और तो मैं भी खुश हूँ, तेरी देही भी बनी रहेगी। और न्यू ना से अमर पूरी करनी, भगवान ठावेगा जब ठावेगा, जितनी चाबी भर दी ना वो पूरी करनी सै, और थोड़ी जान सी आ जाएगी, खा ले। ना ननद, इब तै बस ठा ले ना आराम। या बात नहीं कह देगी, कती बता दी सै ले। मन्नै तेरा बहुत सारा है, ठीक है, न्यू नहीं करेगी मेरी आंख्यां आगे। ना, कोना करूँ। इसका मतलब तू मन्नै कुछ मान्नै ना रही भाभी। ना, कती नहीं करूँ ननद, कती खुशी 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 रह दे, मेरी भी मन खुश होवे। ना, ठीक सै। मैं तो बड्डी है, मन्नै मेरी माँ जिसी दिखै तू। तन्नै खा ली रोटी? हाँ, मन्नै खा ली। आ जा मेरे गेल्या खा ले। ना भाभी, सही बताऊं, मैं ना वारी जोत बत्ती करके जब खाऊंगी। ये मन्नै न्यू कह दिया, कदे तू ना खावै ना। देख ले, मन्नै कदे जोत बत्ती का भी टाइम नहीं लाग्या। हैं, काम काम में मंडी रही, फिर भी यो दिन देखणा। चोखा तू ए भगवान का नाम लेके ना तू ए पार उतर जा। ना भाभी, तन्नै बेरा मत है। घरां जा जब भी अपना जोत बत्ती का करके ना जब खाया करूं। ना, ठीक सै ना। खा ली भाभी। ठीक सै। आई देखिए, इसी ननद के हो सै, बेबे कितना कर ले, अपना करिए सै। मैं इसनै भीड़ पड़ी में काम आया करती, तै बेबे देख ले, आज मेरे सहारे खड़ी सै। दुख में अर सुख में कती बेबे, मैंने को कती जी देण नै हो रही सै। इसी ननद तै राम सब कर दो। भर गया। मामी। हाँ बेटा, सुना दे। ले, ये जामुन और खा लिए। ए बेटा, ये तो नरी महंगी आण सै, इब तो क्यों ले आया तू? के महंगी मामी? अरे ओ, हैं? सस्ती होए जब ले आवे, जब खा लूं ए, इतना खर्चा ना करया कर भाई। ठीक सै, खा ले, कितना महंगी ना सै, घणी चिंता मत करे, ठीक है? अरे भाई, चिंता तो सै, तेरे जैसा छोरा होए तो मेरा भी पेटा सा भर जाए। इब भाई न्यू थारे बैठी हूँ, तो के बेटा मैं अच्छी लागू सूं? किसी बात करे मामी, न्यू बता, उम्र मेरे में फर्क मान रही है? ए बेटा, हैं? फर्क तो किमे ना है। इसा तो की तेरी इसा ए मैं। बात तो तेरी स्याणी है बेटा। फिर तू चिंता मत करे, अगर और फल फ्रूट ले दूंगा, ठीक सै? ए बेटा, मैं के मैं शहर में जाऊंगा। चलाऊंगी, हाँ। कह की जरूरत ना, खर्चा करने की जरूरत ना है, इतना टाइम पे दो टूक मिल जाए, वो ही बतेरा। आप ही मौज कर मामी, ठीक है, तू चिंता मत कर, क्या है बात की भी। ना बेटा, ठीक है। के चिंता करूं, जब इसी ननद रही, इसा बेटा रहा, इसा ननदोया रहा, तो मैं क्यां की चिंता करूंगी, बता। हाँ। ना, अर वो समझण का तो सै नहीं, तन्नै बेरा है, उल्टे दिमाग का सै। ठीक है। के बताऊं बेटा? मन्नै तो उन्नै समझांदे नै डर लागै है, तू आड़े रह। ना रे बेटा, वो तो के कह देगा, ना तो उसकी बहू कै जबान और ना उसकै जबान, उसतै तो दूर रहिए, ठीक सै ना? दूर है मामी, तू पर चिंता मत कर, खा पी मौज कर, ठीक है? ठीक सै बेटा, और घणा खर्चा ना करे बेटा, ठीक सै ना? ये खर्चे वाली बात मत ना करे मामी, मैं मालम म्हारी माँ का करूँ हूँ। ना, ठीक सै बेटा, ठीक सै भाई। हाँ। आई बता, एक तो यो छोरा है और एक मेरा छोरा। बेबे, बस इब तो दूसरे के देख देख के कति न्यू आँख भर आवै सै। ए भगवान, इसी के गलती होगी मेरे पे, अक जो बुढ़ापे में ये दिन देखने पड़ रहे हैं। अपने ठिकाने सर सुथरी लाग्या करे सबके में। ले क्यों करूँ न्यू, जे मेरी ननद राजी रही, छोरा राजी रहा, तब बेबे खूब काम करूंगी और खूब खाऊंगी, कति चिंता नहीं करूं। देखिए के महंगे महंगे तो छोरा फल ल्यावै सै। हे, इसा सबके दो राम। आए, यो राम जी भी के भूंडी घोट कर रह्या है, ना तो यो खुल के बरसता है, ना यो डटता है, के बेरा के रहा होगा। ए राम राम भाभी। ए राम राम, राम राम। ठीक सै। आजा बैठ जा। के बात, कई दिन पहले भी फेटी थी, आड़े रहण लागी के? हाँ, आड़े रहण लागी, के बूझेगी तू मेरी? मैं बड़ी विपता में फंस रही सूं। के बात होगी? ए, के बूझे, बस वा बात सै, कहण नै नणद सै, ना कहण नै जी नहीं करता। असली चाली सै या। या? हाँ। भाई, मेरी गैल तो उठणा बैठणा सै इसका। ना, ना, बहुत ऊत लुगाई सै, इसने तो मेरा घर पाड़ दिया, घर पाड़ दिया। ठीक है, और मैं न्यू ना डट रही आड़े, अकले मैं इसके सवादा में डट रही सूं। बहुत ऊत सै या, इन्नै तो मन्नै लागै स्याणे सपट्या के जाकर मेरे छोरे बहू सिखा दिए, करवा दिया उनके किमे। हाँ, ये चाला ए पाट गया, ऊं तो इतनी सूधी दिखे सै, अर या है इतनी मूधी, बता, मन्नै तो आज बेरा चाल्या सै, मैं तो इब इसतै बोलूं नहीं। सूधी ना, सूधी छिपकली सै। अच्छा। ठीक सै ना? हाँ। बेरा ना, म्हारे धोरे बैठा करती जब तो इसी लागै कती इसी मीठी बोलै है। और तू न्यू देख ले, बहू आई ना मेरी, के बढ़िया बोल्या करती, के मीठी बोल्या करती, बस बूझे ही ना। और बेबे ज्यूं ज्यूं इसका फोन जांता, बस न्यू मैं न्यू कहूँ कड़िया हाथ घाल। अरे फिर इसका बहू तै बतलाण का मतलब के? तू देख ले जब तेरे तै बतलावे। हाँ, पर ना, मेरे तो तान ते मैं न्यू करती, "ए बहू, किसका फोन सै?" "किसे का ना, मेरी माँ का सै, मेरी फलाणी का।" कदे न्यू नहीं कही तेरी ननद का सै, हैं? बता। अर आड़े के मैं न्यू ए डट रही सूं। ननद ने नाश करा दिया फिर। मेरा तो कति खड़्या नाश करवा रख्या है, छोरा बहू कति देख कर राजी नी, बस बूझे ए मन्ना राड़े। ए उड़े तो न्यू था, काम भी करया करती, रोटी भी ना मिल्या करती, बस आड़े इतना फर्क सै। काम करूँ सूं, आली सूकी दो रोटी दे दे सै, न्यू करेगी, फिर भी चल उड़े सी बैठ जा, दे दूंगी, जणू मैं टुक टेरा खाणी आ सूं। हाँ, ए न्यू तो मन्ने भी बेरा सै, दिखाया करती, तन्ने कितना दिया, कितना करया, कुछ आगे ना आया मेरा। सीधा लेके आती जब भी कितनी चीज ल्याती, तू न्यू बता, तीन तीन चार चार सूट और कितना फल और कितना मिठाई। आए, मन्ने तो घर धो दिया। और? ए, मैं तो न्यू सोच रही थी, ले मेरी ननद का नरम ब्योंत सै, ले सहारा ला दे। आज मेरे में विपता पड़ी, या तो मेरी जात भी ना पूछती। वे पायां के दिखावे थी एक दिन, न्यू बोली मेरी भाभी ने बनवाए सै। आए और भतीजे के होण में गई थी, ल्याई तो अपने थी, पर वे बड्डे थे, इसके पा भारया। मैं ले ना, तू पहर ले, तेरा मेरा किसने बांट्या, बानी तो म्हारे लागे थी। हाँ, न्यू तो कह्या करे, न्यू बोली इतना देवे सै, इतना देवे सै, कोई ना देता। आए, दिए लिए का यो काम करे आई। या कोन्या बेबे काम की लुगाई। तने तो इतनी इज्जत बनाई इसकी। न्यू बैठी रह सै बेड पे, लोटी रह सै इसी आले कमरे में, यो कर ले भाभी, यो कर ले, न्यू भी कहती आणा ना शर्म आती, उसकी के उम्र और मेरी के उम्र। अर दुख पड़ रहा तेरे पे इसका, तो ले छोरा इब्बे तो लायक ए सै, सही कमावे खावे सै, ले जान ते जब पटेगी लाल चुंदड़ी आली, जब इसका आवेगी ना, अर मैं उए ना डट रही, न्यू डट रही सूं, मका ले मन्ने न्यू जान पाट जा, अक इन्ने स्याणा का करवा रख्या, के करवा रख्या है। बेबे, आजकल इसा काम भी हो जा सै। दूर बैठे इसा करवा दे सै, कती न्यू घर पाट जा सै। पड़वा दिया रे, दूर बैठे तो पड़वा दिया। आए बता, के भली लुगाई गेल्या देख के काम बन गया, हैं? चालू सुना तो न्यू कहेगी, गितवाड़ा सामरण गई थी, कित रहगी, न्यू फांसी पर टांगे रा स्वभाव। मेरा तो कती हिसाब सूंघ गया, सुन के तेरी बात कती हिसाब सूंघ गया। ए, बस अपने दिन तोड़ने सै बेबे। जा कदे आड़े आ जा। देखती होगी जंगला में कहीं इतनी ऊंच सै वा। अरे, मन्ने भी चार बात सुनावे बेबे, जा। इब तो गोडे जवाब देगे बेबे। फिर के करां, उम्र गेल तक गोडे एक घंटे में तो वो गितवाड़ा समर का यूं के रख के पड़ा था उसमें। और इब जाके ये ढोब रे। और जब कितना जा काली सुक्की वे टिकड़ी मिलेंगी बेबे, ठीक सै भाभी। तू न्यू करने मेरे धोरे खा ले। न्यू क्यूकर खा ले? न्यू तो वा तन्ने बेरा सै, जित्ती ने मार देगी मने। थोड़ा दूध दाध पी ले, दे में कमा घाल ले। रात दिन तो रोती होगी बालकां बाबत और पेट में किमे ना जाता। रोती के, नींद के आवे सै? 24 घंटे न्यू आँख खुली ए रह सै। ये आँख भी गडी गडी सी लागे मने तो कती। बस बे के बुझेगी भाभी, चालू सूं। ना किमे खाण ने जी करे तो आ जाइए, मेरे घर में चाल सै इतनी ते। चलो ठीक सै, जिसा टाइम कटे उसा ठीक सै। ठीक सै, जा भाभी। बेटा खोलिए गेट, खोल दे। आए, मेरे पे तो उस रेखा का दुख देख्या नहीं गया। अरे कहूंगी, वाए बात सै बेबे, मैं तो कहूंगी। तू क्यूकर आगी भाभी? बैठ जा। आ जा। तो कि मेरा अच्छी राजी सी लग गई। आजा बेबे, आजा। बैठ जा। ए, के बैठ जाऊं? भाभी। हाँ। एक बात बताऊं, इतनी बढ़िया ढब्बन है मेरी, मतलब सिर्फ इसका मेरा उठना बैठना है। सत्संग में जाऊं जब गेल्या, अरे और घर में कोई फंक्शन हो जब गेल्या, ही तो सलाह लेकर न जब करया करूं। इसकी न्यू ना मानिए तू, अक बाहर की आगी। सुदेश। आ गया, सारी पोल खोल मेरी तो छोड़ दे तू। तन्ने मेरा बेरा और मन्ने तेरा बेरा। सही बात है, सही बात है। बातें कोन्या। न्यू बता। शर्माने की बात है बेबे। मना न्यू मानो शर्मावे। मैं बेबे। फेट लिया मन्ने। फेटी थी? अच्छा, फिर बहुत बढ़िया बात है। तू न्यू बता, तू इन्हें न्यू राजी राखे है कि मैं तो नाती दिख गई थी। वैसे तू क्या कर, वो कर रही सै? के मैं काम होई तो वो बता दे के आई सै। तेरे बाबत आई सूं। डट जा, डट जा, मैं बताऊं भाभी। घणी किसे की ना सुना कर सुदेश। हाय, मैं किसे की क्यों करूंगी? देख भाभी, मैं, या बाहर की कोना। सुन ले दीदी बात। पहली बात तो मैं तेरे धोरै आज की नहीं रहती, तो मेरे सब जाने है। बाहर का ऊँ आ जा ना, दुश्मन आ जा, उसने मैं प्यार तै रखूंगी। या तो मेरी भाभी सै, मेरी बड़ी भाभी माँ कैसी सै, ना तो मैं काम की कहा करूं। और छोरा मेरे तो बत्ती, मैंने कौन सूं बूझ लिया बैठी। न्यू छोटी हाथ घाल लगा, और न्यू बोला, मारी, मेरी मामी ताई ना, यो कमरा दे दे, एसी वाला। मैं लोट जाऊं दो घड़ी, ठीक डट जा, किते ना जावे, बैठ जा। हाँ, मन्ने नींद आ गई। डट जा, डट जा। दूसरा एसी ले आएगा तेरा बेटा। अरे, दोनों कमरा में एसी हो जाएगा, फिर कोई से में सोई हो या? या तो बीच में ना बोलती, फिर तो गलती इसमें सै। के में बात है? बात तो सारी हो रही है। या फेटी मने, और या न्यू बोली, अक मेरी नणद तो बहुत भूंडी ढाला राखै है, छोरे बहू ने सिखा दिए, और किमे करना धरणा भी नहीं कर राख्या है, टूणा टोटका कर राख्या है, और मने इतना दिया। हाँ भाभी। न्यू बता। ए भाभी, काम करूँ, बात सुन मत, और आदमी ने न्यू शिक्षा दिया करूं। सुन ले बात, स्याणे और घर खाणे, और मेरा तो कदे जान का कदे काम भी कोने, स्याणा का। मैं टूणे टोटके तेरे बाप का करवाऊंगी। आग मन्ने ला दी। हाँ। जो तन्ने उड़े कही, वो कही था। मैं कुछ ना कही। घणी फालतू ना बोले। ठीक? आए भाभी। और छोरे बहू छोरे बहुआं की कमी कमी कोन्या, इसकी कमी सै। मैं भी कहूँ, बालक ने धोरै बैठ के देख ले, मन्ने के बढ़िया देखी ना है। बता, इस तरह के सारा ना लाया, के फर्ज ना निभाया, क्या मैं भूंडी होगी मैं? सारे ला तो तू न्यू सारे लाओगी, अब तुम ना दो की बांध कर जागी। अब मेरे बालक बिगाड़ दिए। घणी ना बोले, नहीं मैं तो काम करया करती, सुन ले मेरी बात। देख, कति हाथा पर रखूं बहू ने, पर है ना, मेरे तो ये ऊणी दूणी लाए बिना ना मन्ने स्वाद ना आता। हाँ, न्यू कह देना, न्यू कह देना, सारी बात आड़े सै। हाँ। ठीक। देख, न्यू कह दे, मैं खप्पर भरनी सूं, मेरा नाज हजम ना होता जब मैं एक दूसरे की ना लेती, और वो न्यू कहा करे, दूसरे का गल काटे, वो अपना कट्या करे। इंसान में एक कम तो होए है। मैं है ना सब क्या है कि सुविधा रखूं, पर मेरे तो ये न्यून न्यून की बात लाए बिना मेरा जी कोना लागे। न्यू कर दे, मैं ना तो अपने खसम ना कहती, अर ना मैं बर्दाश्त करती, अर हो रहा सै तेरा तक ना। न्यू कर, चल तो गैस का गेर पाऊंगी। चल। सुदेश। निकल मेरे घर का बाहर। ना जी, ना छोड़ूं मैं। सुदेश। मेरे डट जा। बाहर कढवा। सुन ले। आप चली जाओ, सुन ले, सुन ले, डट जा तू भी। इसमें तेरे में कमी क्या होगी फिर? तम एक सी होगी दोनों। न्यू बता, तू तो समझदार सै। मैं कोई समझदार नहीं, करते गेल्या करिए, पाप धरण तो मर रही है, मैं नहीं डरती। आराम से भेज देता। ठीक है, तू क्यों भुंडी कहवावे सै? इन्हें तो जो करी करी। मैं बताऊं। मैं के बेसर सूं। चली जा। ठीक सै ना? ना बेसर सै तो क्यों मेरे घर में खान लाग रही है तू? क्यों, मन्ने के तेरा सहारा ना लाया? लाया। अरे कति सहारा, कति पूरा कर कर जब जाऊंगी, ठीक सै? न्यू शुक्र मान। तेरी चुटिया पकड़ कर घुमा दूंगी, तो इसी रख दूंगी, इसा सहारा। ए, तू भी इसी ऐसा, निकल दे इसमें बाहर। न्यू निकाल के निकल के करता है। दुनिया तो मैं भी टोकरी ठा के ल्याऊं सूं। दुनिया तमाशा देखेगी, सुदेश, तू भी ना डरती। आग लानी थी के? मेरे दिन कट रहे थे, कटन की ना दिए। चुंडा पटवान तो बचा लिया होगा, नाड़े चुंडा पाटे, बाहर जा। पाटे बैठे। ये क्यों भाजा सै? ला का आगर चाल गई। ए, ये पकड़ अपना चीथड़े लिए। क्या ना बाट देखा दर की तू? अब तू मेरा खसम छोड़ का बाइक पे। मैं तो आज चली जाऊंगी, ठीक सै ना, पर मेरे सिर मत होवा, देख ली तेरी उठ बैठी। और दे दी ना दूसरा, इसे तो वो ना दे इसे। मैं पेंशन भी लूं सूं, तेरे बेसर कोन्या। हाँ, मन्ने तेरे पेंशन की जरूरत ना, मन्ने कोई नकदी ना गिनवाई तेरे पे। घणी लाग रही बोलण, सिर पे चढ़ गई। हाय माँ, सात तो दूध प्याऊं थी मत है। मन्ने के बेरा आया, मेरे पड़ोसिया को मन्ने न्यू बेगो कर जाएगी। हाय डक्कने, देख का दूसरे की जाई के तो मंद लावे। अर मन्ने न्यू सोची के मेरी गेला बढ़िया करया के सै तो मैं इस गेला कसर नहीं छोड़ूं। कति न्यू माँ के तरिया रखूंगी। करेगा जो भरेगा, खोदेगा जो पड़ेगा। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चा ने प्यार, बच्चा ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै तुमने देख लिया होगा भाई, इसा किसे ने ना करना चाहिए। जो दूसरे घरां न्यू सोचा तेरा टाइम कट जाएगा, हैं। अपने बालक चाहे बुरे हैं चाहे अच्छे हैं, अपने घर में एक कुण में चाहे बैठ कर रो ले भाई। दुख सुख की भी रो तो भगवान आगे रोवे, इंसान कोई किसी का दुख नहीं काटेगा। बाकी किसी का जावे तो न्यू बुराई भी नहीं बांधनी चाहिए। कोई आदर मान करे, उसका आदर मान बताना चाहिए। उस थाली में खा और उस में छेद करे, न्यू तो कोई भी पार नहीं उतरे। भाई, बहुत बड़ी गलती है जो अपने घर ने छोड़ के और किसी की आस करे है। अर उड़े वो भी बगदोई बांधे है, तो उस आदमी ने भगवान भी माफ नहीं करे। इसी गलती नहीं करनी चाहिए। बाकी जिसे भी अपने बच्चे हैं, अपने बच्चा तो रहे, दुख सुख काटना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। राम राम जी, पसंद आवे तो लाइक शेयर कर दिया करो जी।